नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन। चंपा, आज तो बेबे बहुत सुथरी लागे तू। अच्छा? और खुले बाळां में कती सुथरी लागे, नुए रहा कर जो करीब रवा है। ना, ना, न्यू किस तरह रहूंगी मैं? नुए तो सुथरी लागे है, और तू सिर हाँ, हाँ, या तो घणी सुथरी लागे सै, और तू भी लाग्या करती दिखे। जिब्बे तो वे मर गए, बूढ़ा बूढ़ी रिंझ रिंझ के, अक तू मान जाए, मान जाए, ना छज्जा पे बाळ बाया कर। वो तेरे ला छज्जा इसते ही दे दिया के इबे? तो बाळ तो बावांगे और गंजी हो जावां। के बोलण लाग रही है माँ? इससे क्यों कहवा तू? मन्ने कह ले जो कहना है। हाँ तो या तो लाग रही डाली पत्ते, घणी के चलाक सै, घणी सुथरी लागे सै, बेरा है कोन्या मन्ने तो। फिर जिसी लागूं नी तो बताओ तो की, ताम तो कदे मेरे गुणगान करो कोनी। मन्ने भुंडी कोन लागदी बेटी, तेरे अच्छे खातर कहूँ सूं मैं। अर या तो बेशरम सै, खुद बण रही सै, तो तन्ने भी इसी बनाणा चाहे सै। माँ, घरां आएड़ी ना, फालतू किमे नहीं कह देगी। देख ले बेबे चंपा, फिर तू न्यू कहोगी म्हारे घर ने ना आंदी। बोल तो देख ले, सीधे छाती में लागे है। छाज तो बोले ही बोले, गेल छालणी भी बोले, जो अपने सासू ससुरिया ने खागी और खसम का भेद ए कोनी, के बेरा कड़े ट्रकां पै हांडे धक्के खाता। ताई, मुंह संभाल के बात करिए, सुणगी, बहुत हो ली तेरी। क्यों, के झूठी बोली सै? साची कह दी तो जिसी आंख मां आंगली दे दी। परला भांडा के मारे ठोकर आए, ऊपरले भी गुरड़ते। सुसरी किसे की। घणी ना बोल ले, सुणगी, मार दिए भगवान ने, बीमार थे तो ठा लिए, मेरी गलती तेरे बरगी खागी आंदी है उनने। खागी। अरे मुंह वाली। क्यों कहने लग रही है तू इसने? शर्म तो कोई सी का कोनी, है ना? और ए माँ, ये तो बेशरम हो रही थी जो हो रही थी, तू भी छात पै आके टाडण लागी है। ओ मेरे ना बाबू तले रुक्के मारण लग रहा है, अर तेरी माँ की तो जमा शर्म उतर गई, गाल लग रुक्के जा है। ओ, शर्म आली हो। देख लिया तो दूध की धोई ओड़ी सै, अंदर लागी मन्ने कहणे बिन मतलब है। की बात सै? मेरी बहू तै कहने की कोई जरूरत कोनी सै, खो दूंगी धरती पर तो सारी। लिए, तू एक खोजेगी धरती तै, तू खो के दिखा ना मन्ने, हाँ, इतनो लो। खो के दिखा तू मन्ने, मन्ने खो के दिखा तू। नो, ले चल, मेरे हाथ लगा दिए, मारेगी तो पकड़। गली में पाओगी। ठीक सै चंपा, आगे मैं तो कोनी आऊं। अरे तू ना आइए, के तेरे भी नाड़ा तेरी बहू बुलावे सै, जब आऊं सूं मैं, सुणगी। मैं इनको चुप हो जा रे। कोनी आऊं चुप मैं तो, क्या करेगी तू? क्यों कोनी आवे तू? ले मर जा, सुणगी। के बोल रही है? बोल रही है? बोल रही है? के है तू, हैं? बोलिए। तू नहीं छोड़। बदकार किते की। ए माँ, चुप हो जा नी। हाँ, एक राखी। तू ये होगी, सुणगी। सारा पड़ोस तन्ने खराब कर रखा, बदकार है। हाँ, तू तो सही है नी। मैं तो सही है। ए, सही सा। आज तू गाळां में रखे खांदी। क्यों कहने लग तेरे की ढाल न्यू कोनी रही। मैं तो न्यू रहूंगी, बोल के करेगी तो नहीं, मैं तो सासू ननद बैठा करती ना। तू ले देख से, नीचे ले जा माने। सासू ननद रहा करती ना, दोरा मुंह कोनी उघाड़्या करती। मैं तो न्यू रहूंगी, न्यू रहूंगी। इस तरह बैठी तो नाड़ी की भाणजी हो ना। जा रह ले। तू भी क्या करेगी? मैं तो नुए रहूंगी, सरियाम रहूंगी, बोल। कोनी रहेगी। नुए रहूंगी। मैं तो असली का फंस जाएगी, कोनी रहेगी तू। नकली का कोनी, असली का है, सुन, और देख, कोनी असली का है। हाँ। चल, खत्म तो निकल रहा है, औरत है। हाँ, तेरा होगा औरत है। बुड्ढा, कोनी जाऊं। खो दूंगी। तेरा काम कर ले, जा। ले। वो तो, चल। ए, दूसरे का घर आ, बेटा। के सै? क्यां तै बुलाओ था मन्ने? के बुलाऊं था? क्यों छात के ऊपर खड़ी होगी दंगाले सै? तन्ने बेरा है, पत्थर भाई बलवान कोनी के, उसका बेटा की बुआरी सै। और खुद का तो शर्म सै कोनी, अपने लिया की तारी के रहेगी। अरे, बेशरम किते की। बहू तो बेशरम सै, बेशरम तू भी सै। अरे कम तै कम न्यू तो देख ले, गाल में सुणे सै तू। गाल में सुणे है, बेरा तन्ने के कह थी, तू जमा न्यू गच लागे सै, तू खुले बाले। ते आ गई, या रही। बाबू, समझा ले मेरी माँ ने, बेफालतू में किसी ने घरां आड़न किमे नहीं कह देगी। न्यू बोलेगी ना, न्यू कहेगी, तो बेबे मैं तो कहूंगी, ना तो मैं बर्दाश्त करूं, ना मन्ने यो गाड़ बेड़ा खिंडाया, ना मैं खिंडाण दूं। के उल्टी बोल ली थी या? खामखां ही बोलण लागी तू। अरे टिक जाओ, इब तो डट जाओ तम ही। देख, गाल में आदमी सुणे सै। कोई तो राह आगे बैठे उठे नहीं। बताओ, घर में आई ओड़ी के न्यू करया करे, इसका तो कोई बड़ा भी कोनी। ना, ना, घर ना आई ओड़ी के आरती तारया करे सै, तेरे बरगी की वा भी खास करके। ए, चाल पर तेरे बरगी पदरी ते कौन बोला है? चुप हो जा। सुन तो सुथरी, सुथरा भुंडा ना देख्या करे, लखण सुथरे देख्या करे है। हम तो नहीं भाईचारा बनाने की सोचा, फिर तू बनन कोनी देवे। ए, तू रहण दे, सै भाईचारा नहीं सै, दूरे रहो। हाँ, भाईचारा सै। तेरा है किसे के लिए बोल चाल है? सारे काम तो सै। एक दो जनी मेरे धोरै आगे बैठ जाए, वे तन्ने सुहावे कोनी, तेरे के लिए तो कोई बोल दिए कोनी। बैठण की ढाल बैठो आके ने, म्हारे धोरै के कोई आया कोनी करदी, ये उल्टी सीधी शिक्षा देंगी ना, तो मैं ना बैठण दूं बेबे। मेरे ती कहण की कोई जरूरत कोनी, तेरे सिर पर तो लत्ता कोनी, अर मन्ने सिखावे सै। के बात करे है मेरे लत्ते की? ए, तेरे जोड़ थी ना, कदे आंगली भी ना दिखण दी, मुख तो बहुत दूर की बात सै। अर थारे चल गल में चुन्नी गेर के ने। म्हारी जितनी उम्र में थी ना, तो बेरा आज इसी पावेगी तू, ठीक सै, गाळां में ना सारी खुआवड़ ता उखड़्या सै। ट्रैक्टर पे आंगली ना ठावे, आड़े खिंडा दूंगी। ठा राखी सै और तेरे गाम का वैसे गिरकानी होया करदी उस टाइम पे। सही कहण लाग रही है कि मैं गलत कोनी कहंदी, जितनी तेरी जबान चल है नी। निनो ले। हाँ, बोले निनो ले। कोई जरूरत कोनी बाबू, के समझा ले, मेरे कन कोई आओ, कोई जाओ, कोई बीच में नहीं। अच्छा। अब हम न्यू देखी जावां हाथ पै हाथ धर के, न्यू हाथ धर ल्या, बंद रहे म्हारे हाथ। तेरे तै किमे कह्या था के इसने? ए बेबे। हाँ, कह्या था। ना कहवै, इसकी उम्र थी ना, बेरा नी के के करया करदी, अर मैं चालूं, ठीक सै? मैं ना मर जा पहले। बोल जाएगी वे। ताऊ, समझा ले इसने, बेरा रुक्का पाट रह्या गाम में। सीधा मुंह। मना इसी दूध की धोई होड़ी। रहण दो। क्यों जुलूस काढ राख्या सै? नहीं, भौंकण तै पहले देख लिया कर। बहू मेरे बेटे की है, उसकी कोनी लागदी तू किमे भी, अर जुकर मैं चलाऊंगी ना, उकर चालणा पड़ेगा तन्नै। तू तो नी म्हारा भट्ठा गोल करवा के छोड़ेगी, तू तो राजी ए कोनी किसे गेल उठ बैठ करण में। जा बेटा, जाके तू तेरा काम कर ले, क्यूं घुलै सै, क्यूं जिद्दी बांध रही, इस रांड की तो आदत खराब सै। सुण ली बे, घणी ए बड़ाई होंदी होगी तेरी तो। देखी खूब बड़ाई। भीतर चाल जा भीतर। खुरचड़ा मैन लुगाई सै, हद कर रही सै। हाँ, ये बोल, तू के बोला था? बोलूं के था, तन्नै समझाऊं सूं। ये तारली पुराण ती टेम कोनी, ये आजकल की बहू सै ना, तेरा मिनट में टेटुआ मोच देंगी। अच्छा, इसी कुसी ना लगा लिए। इन जितना दम तो इबे भी सै, इन तो चाउमीन बर्गर खाए सै, तेरी बुआ ने घी खा राख्या सै। या घी आली मरोड़े तो तन्नै लेके बैठेगी, इस बहम में कोई ना कोई सिर फुड़वाओगी तू। उनने लेके तो तू बहम काढ दिए, अर जब तेरे में जोर पाटता हो ना, तो तू भी आ जाइए, बेरा पाट जाएगा वो किसका सिर फूटेगा। माड़ी कोनी भाई, न्यू कहे करे नाग की बूची सब तै ऊंची, कुठला सी फूलदी आवै सै, अर मेरा जोर देखै सै या, न्यू कोनी अपणे दिन तोड़ ले। बेरा ए कोनी, कड़ै तो दे मारे हैं सांग नै। अरे ओए, जूते कड़ै मेरे? जूते तो धो राखे हैं, के करेगा उनका? सिर में मारूंगा। तो बात भी होगी किमे, आज किस तरियां पूछ्या तू? गुड़गांव जाऊं हूँ, इन चप्पल में चले जाऊं के? गुड़गांव के काम हो गया, तन्नै बताई तो कोनी पहले। तेरे लग बताणा जरूरी है के सारा? काम बनेगा ना जिद्दे जी करा करूं। तो और ल्या राखी है घर में कोई, जो उसने बता देगा, बतानी तो मेरे ती पड़ेगी। काम बनेगा जिद्दे तो बतांदा होगा। नौकरी खातर जाण लाग रहा हूँ, बढ़िया कंपनी बतावै हैं, रहणा खाणा अगल्यां का, 20-25 हजार रुपये तनख्वाह मिल जाएगी महीने आले दिन। अच्छा, या तो बहुत अच्छी बात है। न्यू करिए, गेल्यां मन्नै ले चाल। हाँ, गांव बसाया कोनी, मंगत्या ने पहले तैयारी कर ली। तो मैं ठा अपणा। तो मैं क्या करूंगी इस दलदल में? ओढ़ूं तो टोकै, पहरूं तो टोकै, खाऊं तो टोकै, यो कौन सा मतलब होया? मेरी बात सुन ले, चूल्हे में आग बाल के ना, और उन जूत्यां ने सुखा दे यार। ओ, जूत्यां ने सुखा दे, जाणो 1 मिनट में सूख जाएंगे। हे भगवान, जूत्यां पे क्यों लड़ाई कर रहे हो? तेरे भाई आले पहर जा। मैं किसे के पहरोड़े कोनी पहरूं भाभी, तन्नै बेरा है। हाँ, सही कहवे। हद होगी भाई, सारे घर में पाटम टूट। भाई तो तेरा ही होगा, उसने पहरे तन्ने पहरे, उए लड़ लड़ मरो हो। इस तरह से ढंग लेके पहरूंगा के मैं? हाँ, हाँ, कोई जरूरत कोनी। भागो तो। हाँ, कदे धोवै है ही कोनी, दलदल चढ़्या रहवै उनमें। कुआं में पड़ जाओ, भाठे बांध के दोनों लोग लुगाई। फेंकियो भी। सुननी तो है कोनी किसे साले की। फिर किसने कहा है बीच में आके पाचर पो, हैं? और रपिये दे के कहा गयो? हर काम में टांग। क्यों लेगा उसके? गाले पाऊंगे। तो देख ले, साबत दिन न्यू बोले ये मेरे गेले, मेरा जीना हराम करा के इस घर में। तेरे तो पड़े 1000, 2000 रुपये? के बात दे के भूल रहा है तू मने? दूसरी सुथरी माँ धोरै जाओ तू, मेरे केड़े के रुपये तू रख ले है। फिर उनमें के हुआ तो तन्नै मेरा किमे सामान लेणा पड़ जाए, तेरी माँ कंजूस हुआ, 1 रुपया कोनी देवे, मेरे धोरै तो देऊं सारे। के सामान ले है? अच्छा, लुगाइयां ने किमे कोनी चाहिए, क्रीम, पाउडर, चूड़ी, छप्पा। रै तेरी सुसरी, 4.5 फुट की तो सारी है, इतने दिन खर्चा हो जाए हो। तो फिर ओढ़ना पे, ले ये ना पहरूं के, मर गया तू। सुहाग भाग तो करना पड़ता होगा। जिस दिन की ढूंढ में आई थी, उसे दिन की पहरी हांडै इन्ने। लाग रही फद्दू काटण मेरा। आंख्यां ने खोल के देख ले, नया डिजाइन है यो। कौन से छाते फूक रखे हुए हैं? ओ दे रे, वे सुकण लाग रे घाम में। उतारे। आंधा। बेरा नहीं के, और काम बन जाए तो मन्ने जरूर ले जाएगा, बात कर लिए। आए, ले आई बेबे पानी? हाँ, ले आई बेबे। आई तो 1 घंटा की जा रही है, देखी थी मन्ने जांदी। आई के देखी थी? ओड़ै तन्नै बेरा है, जोहड़ पे भीड़ हो ही रहे है मर्द माणसां की, क्यों डंगर लेके जा है इस टाइम। फिर क्या खातर दुखी हो रही है? सारा दिन इस टोकणे के लिए पानी ढोई जावे। तो बेबे, पानी तो पीण खातर चाहिएगा, और पानी आओगा कुआ पे तै। आए, पानी तो घर ने भी आ जाएगा, अगर थारी बुड्ढी दरवाओ तो। 10 रुपये लाग गए कैंपर का। हाँ, ये बता, पानी भी मोल का, क्यूकर खाते पट्टे बेबे? तो बेबे ढोई जा पानी, सिर के सारे बाल उड़ जाएंगे, सुनगी? सारा काम करे घर का, थारी तो बुड्ढी का बेरा है जिसी है, वा तो पड़ी रहवे खाट में, और तेरे पे पानी मंगवावे। दो गेड़े ले आई तू आज। के बात होगी? ये तू न्यू बता, सारी उम्र माँ ने काम करया है, इब इनके सुख के दिन आए हैं, जिद घर में दो बहू आगी, अर इब म्हामे काम तै टल जावां, कुकर गुजारा होगा बेबे? 8000 लाग गए रुपये, लगवा लो आरो। ले, 8000 रुपये? आए, 8000 में आठ काम लिकड़े। और ठीक सै, पानी लेण जावे, शरीर भी बढ़िया रहे इस बहाने। बेबे, तेरे ती तो फिर कोई फायदा कोनी कहण का। ओ ही रह दुखी, और दूसरी काचे काट रही है, अपणा जी करे होड़े जावे है, अपणा रेहड़ियां पै खा के आवे है, पी के आवे है, उसने तो कोई कहंदा कोनी, अर तू आड़े पाणी ढोई जा। तो के बात होगी, वा फिर भी आणी स्याणी है, छोटी है, अर मेरा के बता, इब तो पहली गोड्यां में पाणी पड़ गया, मैं तो बतेरा कर ल्यूंगी। तो बुड्ढी भी गेला कोन जांदी, हाड कोन पाट रहा उसका। न्यारा यो जमाना आग्या, न्यारे ढंग चाल रे। गोमाता तो फिरे भटकती, कुत्ते गारा पाल रे। माँ बापों के हुक्म ने ये कानों पर के टाल रे। माँ बापों के हुक्म ने ये कानों पर के टाल रे। माँ बापों के हुक्म ने ये कानों पर के टाल रे। कलयुग का है दौर, जाणे कैसे कैसे लोग देखे। अखण काणे गेल्या मन हीर के संजोग देखे। भूखे मर गए माँ बाप, पत्थर ने लगते भोग देखे। वो तो गाम की छोरी भी कोनी जा। नहीं कोनी रहा तो इस गाम की बहू से। के है यो? क्यों? जो कसर रह रही थी, वो करे आई होगी पूरी। शर्म तो कोनी आई होगी तने? क्यों, मन्ने के कर दिया ऐसा? हाय बेशरम, इतने बूढ़े बैठे उनके आगे खा आई है तै। तो फिर के हो गया? किमे जुल्म कर दिया मन्ने जो इस तरह बोलण लाग रही? इस सिर ने ढक ले, ना तार के धरै तू इज्जत ने। स्मूथनिंग न्यूए कोनी कराई, जो सिर पर लत्ता गेर लियो। ठीक सही, सिर ढक ले। माँ पागल हो रही है के तू? सारे बाल खराब करेगी। तने बेरा 4000 रुपये लाग गए पूरे, जमा बिल्कुल सीधे राखणे हैं ये। जमा भी टेढ़ा कोनी करना, जो टेढ़ा बाल हो गया नी, वो टेढ़ा ही रहेगा फिर। ले तन्ने भी सीधी कर दूं, तै भी टेढ़ी हो रही है। ताता चिमटा करके लगा दूं मैं तो, गज बरगी सीधी ना हो जाए तो। मैं तो कड़िया ने टेढ़ी हो रही। बता, खामखां ए लाग जाएगी लड़न ने बेमतलब। ये कड़िए पड़िए तो करण की जरूरत कोनी, ठीक सै ना? ये खोपरा ने ढक ले। बता, ये बाल खराब कर देंदी। बोले जा, तेरी कौन सुणे है? सुणनी तो मेरी ए पड़ेगी, और किसकी सुणेगी? कोई और छोड़ रखे हैं के? बतेरे दिन चाल ली तेरी, ये म्हारी ए चालेगी इस घर में। क्यों माथा मारण लाग रही सै? इज्जत तो तार के धर दी, न्यू भी कोन देखी, उड़ै बूढ़्यां मैं बैठ्या सूं। ओहो। ये मैं न्यू देखती चालूं के कौन किन्ना बैठ्या है। इसकी तो फुट ए रही थी, फिर तेरा तो खंडवा था, तो मुंह ढक ले रे फिर, इसने कोनी आंदी शर्म है। फिर ढके जाओ तम मुंह, मन्ने कोई मतलब कोनी, ठीक सै। मैं तो इसने देख के मुंह फेर ए लिया था, और तू ठीक ए कहे थी, अन तो जमा उघाड़ बेड़ा कर दिया। आज बेरा पाट गया? हाँ, आज मेरे तसल्ली होगी, तू सही कहे थी। छोरे ने आ जाण दे, आज बात करूंगा। छोरे बहुआं के सैं, उनका ही कहणा मानेंगे वे। वो बखत जा लिया जो तेरा कहणा मान्या करते। अरे तो तू स्याणी सै, इस चीज का कोई इलाज तो बता, न्यू तो कड़े बैठण जोगे को रहांगे। मैं के इलाज बताऊं? मैं तो कहूँ सूं, दो दे उठदी कर, दो दे बैठदी कर, आपे अकल ठिकाणा आ जाएगी। फिर ये बात छोरे करें कोनी। क्यों? छोरे बहुआं की मुट्ठी में, वे जुकर हकावेंगे, जुकर वे छोरे हकेंगी। ये ना चालना है। ये तो नाश हो गया। इनका तो तू समझाओ और का छोरे समझाओ, मैं तो बोलण जू कोनी। मैं तो समझाई थी। हर रांड बोल्या ना दंगल है, भूल गया उस बात ने। अरे जिद भी ठीक के कूं था, मैं मखा गाल में बेइज्जती होवे सै। अरे इब रे, इब कोनी होई गाल में बेइज्जती। इब तो तसल्ली ही करवाई दी। जिद या अड्डे पर तो उतर के चाली सै छोरी की ढाल है, के किसे ने कोन देखी, सबके आंख्यां पट्टी बंधगी के। अरे माणस तो के बेरा कोन पिछाणे, लुगाई तो सारी जाणे ही सै। आदमी सै ने, भूल गया के? चाल तो न्यू बता दे, फलाणा के बेटे की बहू सै, गया वो बखत है। या बात भी तू ठीक कह। हाँ, थम बैठ्या करते जिब न्यू बता दिया करते, भाभी गई सै पाणी लेके ने, और थमने तो पाछे बेरा पाट्या करता। ये तो चाला हो गया तो। ईब के हो साड़ा नाड़ मारण तै, छोरे तै बात कर लिए, जो घर घल जा बात है, हो ले भीतर ने। तू भीतर के तारा आण ने ही जी कोन करे। भले हो जाए इसके, कड़ै कूण कांट में पड़ी है। ए! न्यूं नी, थोबड़ा उरै ने कर। लुकण की इसतै बढ़िया जगह कोनी पाई तने? और के करूं? तड़े तो तम सोण कोन दियो मने। नींद ना खोल ले, साबत घर में टोया है तने। के बात है, उरा घणा ठिकाणा पाया है? कड़े तो शांति तै माड़ी मोटी आँख मीच लेण दिया करो। हद होगी, रात ना काम करदी करदी पड़ूं हूँ, करदी करदी काम उठ ल्यूं हूँ, और फिर भी नू कहेंगे, "सोगी, सोगी।" इब आके लिटी थी 10 मिनट। झूठ बोलण की कोई हद होया करे है। 20 मिनट तो मन्ने होगी तेरे ती टोंदा ने। के काम सै, बता दे, नींद तो खराब करे दी। अरे काम तो यो सै, जो मेरे गेल जॉब करे ना मेरा दोस्त है, वो आण लाग रहा शाम ने घरां। अर खाण पीण का बणा लिए, अर गैल किमे मीठा, अर हो सक्या तो के बेरा उसकी बहू भी आ जा उसके गेल्यां, एक सूट काढ दिए उसका। के बात? दोस्त तेरे हैं अक मेरी ध्याणी है? सूट काढ दिए, पैंट बुशर्ट काढ दिए, हलवा बणा दिए, बटेऊ ना आंते आड़े। मन्ने भी लिकड़ लेण द्यो कड़े, 1.5 साल हो गया घरां जाए। हद होगी भाई तेरे गेल्यां, बेइज्जती करवाओगी कहीं पे? अगले ने फोन करके कह दे, म्हारे नहीं आ जाएंगे, मेरे पे कोनी किसे के उरे परांठे सिकै। मन्ने हाँ भर राखी है, तेरे चक्कर में नाटूं कोनी मैं, बेइज्जती कोनी करवाऊं मेरी। बुलाए जा फिर यार, तो ये चल ठा के बैग, लांडा ला दूंगी, मन्ने कोनी जरूरत। तू टेक नीचे पां। नीचे टेकूंगी। पहला ईंट मारूं पंज्यां पे तेरे। फिर तो खा लिए गुलगुले, पंज्यां पे ईंट मार। फिर निचले तन्ने भी कोनी टिकण दूं, तू कदे न्यू सोच लियो। टिकण कद द्यो हो तम, हैं? मेरा है ना सर के ऊपर को मत खेलै। 8 साल हो लिए ब्याह ने, बता दे कौन से दिन तन्ने टिक के रहण दी हूँ मैं थमने? तू है ना, काम कह्या जावै उतना करया कर। हाँ, बस काम करया कर, काम करण की मशीन सै। जड़ै ममता ने कहोगे ओड़ै ममता खाओगी, जड़ै ममता ने कहोगे ओड़ै ममता मूतेगी, जड़ै तमे कहोगे ओड़ै बैठेगी। के बात, कठपुतली सूं मैं? किसके ब्याही आ री है? मेरे आ री होगी। तो तेरे मेरे काम नहीं करेगी तो और किसके करेगी? हद होगी, मन्ने म्हारे घरां गए 1.5 साल हो गया, यो उरे देश ने बाड़न लाग रह्या घरां। घणा माथा खराब ना करे, मन्ने बेरा है थारे घरक्यां का, वा तेरी माँ इसे तिकने दे होगी घिसे पिटे, जिनका जमाना भी जा लिया। यो पहरे बैठी हूँ ना, यो मेरी माँ का ही दिएड़ा है। तन्ने कौन से दिन सूट पड़वा दिए मेरे? तो कौन सा 2500 आला पहर रही है? 400-400 रुपया में रेहड़ी आले बेच दे हांडैं इन सूटां ने। कोई बात कोनी, मेरा खातर तो ये 400 रुपया आले लाख बराबर है। और बात रहगी मेरी माँ आले सूटां की, मेरी माँ तो जमा घिसे पिटे देगी। इतना उसके ढूंढ में थी ना, उसने जिसा उस पे ब्योंत था ना बेचारी ने, उसा पिरा दिया। ईब तो खसम तेरे ब्याही आ री हूँ, ईब भी पीर आले लत्यां पे क्यों मुंह धोऊं मैं? खड़ी हो। ले। तलै न करिए पंजे, खड़ी हो पहला। हद होगी। चल तले, वो काम कर ले। खड़ी हो ले, नहीं आड़े खाट ने मूधी मार दूंगा, कदे घणी स्याणी बणदी हो। एक बात तो है, सुहाण तो कोनी माणस के कती भी। सुहाण तो तेरे कोनी हो रही। खाट तो मने ही मूधी मारणी आवे है। इब्बे इतनी बड्डी कोनी होई सै, समझ गई ना? नीचे जाके जो काम कह्या वो कर ले। अर नी मैं आ गया नीचे, फिर तने तोड़ूंगा सुथरी ढाल। के तोड़ेगा? दिखै या ईंट है, फेंक के मारूंगा उरे ते। मार दे ना। चुन्नी गेर पहला सर पे, चुन्नी गेर सर पे। अड़ा छोरी है तू, चल। तेरी अकल ए कोनी आवे। मेरे अक्कल ना आवे। पैड़ियां में तो जागी रुड़दी। काट दे फिर ना दे। अरे ना। आए के दे। रानी मेरा बाप ना कोसी घड़ी मैं यो मती रे। बोलना है बहुत सीख गया है। फालतू ना बोल ले। अरे बर्दाश्त कर ले, इसका यो मतलब कोनी तो मैं सर पे चढ़ कर नाचेगा। अरे बर्दाश्त मैं कर रहा हूँ तने। मैं कुंडी मार के भीतर कोई ढंग का आदमी, कोई ढंग का आदमी हो ना, सांझ तै पहला धक्के मार के काढ दे। हाँ, या तो थारी लुगाई भली आ री है, जो थारा ढूंढ बसा री है, नी सांझ तै पहली बेरा तम नहीं पट जे। अरे रहण दे, कोए तने दारू पीला मिल जांदा ना, तेरे रोज उठदी बैठदी का मारा रहे, तने बेरा पाट जा रहा खसम किसे हो है। देख लिया मन्ने, इसा इसा हुआ खसम। अरे तेरी किस्मत अच्छी थी, जद मैं ठा गया तने। देख लिया मन्ने, कोका कोला की बोतल वर्गा आदमी सै। मैं ठा गया तन्ने, तू एक रम में रहा था मेरे। ओहो, पौआ ओढ़ लुगाई, बोतल इतनी बात करे तू। शकल तो सुथरी है। रहण दे। रहण दे। चपटा मुंह वाली तू, जा आग न ले। हो रहा होगा गुजारा, मिल रहे होंगे टाइम पे टूक, जिद आवा तेरा बकवास है। दिखा ये थप्पड़ है। दाने दिए भी ना उठता तेरे। दिखा नहीं भी हो। घणी आगा बोलण लागी। सरी ना काम तो सै कोनी किमे। प्रदीप, उरै आ, तेरी बाट देखूं था मैं। के गा बाबू? अरे के बात है? अन बहुआं ने काबू करोगे कोनी? अरे सिर पर लुगड़ी राखण ने सारे बेशर्मी खिंडा दी। अर तेरी माँ के भी स्यामी बोली जाइए, किसे का काबू कोनी आवे। ये मेरी माँ के लक्षण है ना, ये ठीक कोनी। या बात बात पे खोट काढी जा, लड़ी जा, बतावै थी वा श्याम ने मेरे ती। के बात भाई, माँ ने के कर दिया? ओहो माँ, जमा धोरे खड़ी थी के, मैं तो वहां सूं था। अच्छा, बड़ी तावली पलटी मारे, माँ दिख गई तो अपना खोट दिख गया तने, हैं? ये माँ कोन दिखती, छोटनी माँ दिखण लागी। बड़नी माँ का तो कहना छोड़ दिया इब करना। बाबू, मेरी बात सुन ले। अरे तेरी माँ गलत कोन कहे, ये थारे लालच ताली आगी ना, जिद या तेरी माँ तो हमने खराब लागण लागी, नहीं या अच्छी लागी करदी। मन्ने आज भी अच्छे लागो थामे, बुरे कोना लगदे, लेकिन मैं न्यू कहूँ, जिस हिसाब तै टेम बदले, उस हिसाब तै इंसान ने बदल लेना चाहिए। जी लेण दे इन्ने अपनी जिंदगी, क्यां खातर थाम गेल पड़ी रहा करो। अरे तो इनकी गुलाई की तो देखी जागी। अरे या गाल में बेइज्जती होण लाग रही, बिना ही सिर पर लत्ता गेरे, जाणे कोई गाम की छोरी आवै सै, न्यू चाले सै। या ये बात तो कहना चाहवै सै। अक आंख्यां के न्यू पट्टा बांध लिया कर, ना देख्या करे। हम भी ओला काढण लाग जाओ हाँ, फिर। बहू छोड़ देंगे ओला काढणा, अरे आप ही चाल लिया करा न्यू कर करके ने। ओहो माँ, कहूँ था किमे और है, और थम समझण लागे किमे और है। माँ, या कोई बात नहीं है, जिस हिसाब तै तू लेण लाग रही है। बाबू, मन्ने के उस तै न्यू कह रखी है, तू खुला मुंह चाल्या कर। ना, ना भाई, तू क्यों कह था? मैं कह राखी सै। भाई, तेरा बाप ना बतावे, मैं बताऊं सूं। वो तेरे चाचा के छोरे की बहू कोनी के, अनिल की, वा घर में टाळा करवा दे, सारे काम ठीक हो जाएंगे। ये ल्यो। नास की जड़ सै वा, पहले कीड़ी ती का खुड़का कोन था, खड़्या दंगल दांगल सै इसमें। क्यों भाई, इसा के नारद जाग गया उरे? वा कह के जा री है? कह के वाए तो कह सै, तू न्यू रोया करे, खड़ी खड़ी बाल बाया करे, वाए शिक्षा दे है। बुरा आदमी की तो संगत माड़ी होया करे बेटा। एक बात बताऊं थमने, थारी सोच ना ठीक कर ल्यो। ले। कोई किसे कहे तक हम डाक कोनी मारता, अपनी मर्जी तै चालो सब। ये थारा री बावली, ये मारण लाग री, दुनिया की बका में आके इस घर का नाश कर दिया नी। के कर दिया? और के करेंगी? अरे मैं आज गाल में बैठा था, बिना ए मुंह ढके न्यू जड़कटी पे ही जाना, मैं तो आड़ा सूई कोनी। बाबू, एक बात बताऊं तने, ये घणे हैं तम ओले पर्दा पीन पर तो जाओ ना, और किमे खोट हो तो बताओ तम मेरे ते, ठीक सै? अच्छा, ओले पर्दे जमा ही कोनी के, उघाड़ बेड़ा कर दियो। तो फिर आणा जाणा छोड़ देंगे परिवार में। ना। अरे कोई अच्छा आदमी तो आणा जाणा करे करे सै। न्याऊ आदमी का क्या आणा जाणा सै? डट जा, लगा ले नकेल। भाई ठीक सै, कित्ते आओ, कित्ते जाओ, और म्हारी गलती होगी, हमने थारे ते कह दी। एक कूणा में पड़े रहांगे, टूक दोगे तो पिलूरियां इतरिया खा लेंगे, और ना दोगे तो पड़े पड़े ससकी जावांगे। एक काम कर लो, जमाए शर्म तार दी तो ये तेरली पैंट बुशर्ट तो उसने दे दे, उस आले सूट तू पहरण लाग जा, शर्म तो थारा रही है कोनी। तमने तो घुलण तै मतलब हो रहा है, ठीक सै। ना, ना, ना। हाँ, बेटा। साची बात कह दी तो घुला सां। ना बोले, ना बोले, टुकड़ा खा ले आराम तै। मैं न्यू कहूँ सूं, अपने थे इतने, इतने ये बहू नहीं आई थी। इब अपने कोनी, चल अपने घेर में। अरे टुकड़ा, इतनी बेशर्मी तो खाणा पड़ेगा के? घेर में बैठांगे। इसे दिन आगे म्हारे। चल, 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 घेर में। चंपा, तने जो भी चीज अच्छी लागे नी, वाए ले ले। आज से महंगे तै महंगी चीज, सस्ते सस्ती, तेरा जी करे। या न्यू सोच ले, दुकान अपनी ही है। अच्छा। यो जो अंकल है ना, हाँ, न्यू सोच ले घर का ही माणस है। देख, तू कितना अच्छा है, कितनी ख्यात करे मेरी। करनी पड़ेगी। तेरी ना करूंगा तो किसकी करूं बता, है ना? तो न्यू करो अंकल। ये मूंगफली लेओगी? देख। मूंगफली तो रहने दो, संतरे ले ले। अंकल, संतरे के भाव हैं? संतरा जी आपके लिए 50 रुपये किलो नहीं, 60 का रेट है। कोई दिक्कत नहीं। हाँ, 1 किलो दे दो। 1 किलो दे दियो। और न्यू कर, दो तीन चिप्स का पैकेट ले ले, मैं खा लूंगी। वो लिया के कोनी देवे, तने बेरा ही ऐसा ही है। चिप्स ये सेहत खातर इतने ठीक कोनी होंदे। तेरा जी करे है तो मैं नाटदा कोनी कदे, न्यू सोचे। मैं नहीं नाटूं बड़ा हक भी। अंकल जी, ये तीन चिप्स के पैकेट भी मांगे हैं। दे देंगे जी। ठीक है। और बता, के लेना तने? बस। हैं? इतना ही बहुत है। ले, खा ले। के मन्ना खागी? ले माँ, यो रला दे। डट जा बुआ। के बात है? थारा के हाथां का मेहंदी लाग रही है, जब मैं भे ही जाऊंगी तो। आगे न होके नर भे दे इसने। थम पड़ रहे थे बीच में। सुना है के? एक बार उरे न आ तू। के पटमेली पड़गी? तू उरे न आ जा ने। कर दे नी ने। हाँ, बोल। अपने तो मरण आले काम हो रहे सैं, बोलण जोगे छोड़े कोनी। मरण आले काम हो रहे सैं? के हो गया ऐसा? के तो किमे खा पी के मरना पड़ेगा, और नहीं तो आपिन तो यो गाम छोड़ना पड़ेगा। क्यों? गाम क्यों छोड़ांगे? अपना के कसूर है, आपिन के करे है? के बात होगी बाबू? कसूर करणिया का तो कोई आटे कोनी, वो तो खुले हांडे सैं। खुले हांडे? के बोलण लाग रहा? साफ साफ बता दे ना। अरे मुंह उघाड़ा हांडे थी ने, उड़े ताई तो बात खटा गई थी, फिर भी समाई हो गई थी। अरे आज अड्डे पे बेरा कोनी कुण अणजाण है, उसके गेली रेहड़ी पे खरीदारी कर कर की कोई किमे खा सैं, कोई किमे खा सैं। इसा कौन था? जाणो ही तो कोनी मैं, और उड़े के बोलूं था ही बे। ये के सारे गाम ने जाणे है बेटी, के बेरा कौन लुंगायड़ था? गाम का तो था ही कोनी। गाम का हो चाहे भलाए, फिर इसका मतलब नू थोड़ी है कि कोई किसे भी ऐरे गैरे गैल रेहड़ियां पर खड़ी हो जाएगी। इसने कति सिर के ऊपर को पानी फेर दिया, कोई बोलदा कोनी, इसका मतलब यो है कि हम बेहूदे हां के? बेटा, आप ही तो बेहूदे सां, जिदे अपने गेली ये काम होण लाग रहे सैं। क्यों सां बेहूदे? राजा जाण दे उसने करने। आर अर पारे होगी, बहुत दिन बर्दाश्त कर ली, पानी ऊपर का टप गया। आपां तो टाबर टाबर करी गए, इसका के घणा पानी लिकड़ गया? बेबे, पाहन तो मैं डांट दूंगी। उसने न्यू कोन बेरा, या अपना या पा जाएगी, जितने के लगे बनेगी। बननी तो के है, लोग ये तमाशा देखेंगे, या बननी है। कोई बात नहीं। अर वा करवा दी ने। तू सानी भे दे। भागवान मेरी बात माने न, तो उसने कहण में भी कोई फायदा कोनी। जो आदमी शर्म तार की एक कानी धर दे ना, क्या है कि आंट कोन माने, के तो वा मुंह ते बोल दे, अर के बेरा के लम लगा देगी, उसकी कोई तसल्ली कोनी। नू बाबू डर डर के कै दिन रवांगे? इसने तो जमा जात खो दी। बाहरले पासे जाके ने गैर माणसां गेल्या बतलाणा। बहू तो मैं भी होंगी, कदे कुणबे के देवर जेठां गेल्या राम रमी करके कोनी लिकड़ी मैं। अक ना गली में कोई देख लेगा तो बेरा नी के कहेगा। अर या अड्डा पे खड़ी हो के नैण मटक्के करे। तू न्यू कर, या सानी बे के, अर इस काटड़े तै धर दे। अर डट जा, मान जा लुगाई, रहण दे। बेरा ना के बिघन करवाओगी। तेरे लाड लडाणा ठीक ना, मेरे धोरे आणा। धोरे तो मैं न्यू आ जाया करूं, समझ गई? के कर रखा तने? क्यों, क्या कर दिया ऐसा? मेरा हाथ लगाने की नी कोई जरूरत नहीं। बहुत दिन हो गए तने। के बना रही है तू आप जाना? के बना रही है आप जाना? मेरे को छोड़ दे, छोड़ दे। क्यों, क्यों छोड़ दे? मेरे को छोड़ दे, मेरे को छोड़ दे। ओए। मेरा हाथ लगाने की किसने कही थी बुड्ढे? किसने कही थी? तन्ने शर्म कोनी आंदी? आखिर तेरी सासू है। फेर सासू है तो सिर पर धर के नाचूं के? ना, तू क्या धरे? हम धर लिया तन्ने सारे घर के। जमा रुदन ठा रख्या है, यो कोनी करना, वो कोनी करना, क्यों? तन्ने घाट ठा रख्या है। हैं? तू तो बीच में बोले ना, तेरे गेले कोनी करती बात करना। तेरी बुआ तेरे पे हाले भी कोनी। हाले भी कोनी। अब मेरा हाथ किस तरह लगाया, न्यू बता। नू करके नू लगाया। शर्म तो आई कोनी होगी तने, हैं? शर्म तेरे होगी, तने किमे करना है ना, वो कर ले ठीक से, फिर इसका नहीं देख लेगी। मेरा हाथ लगाण की जरूरत कोनी, तेरी रांड ने डाट ले, नी बुटकां में लखा दूंगी। अर स्याणा बेरा के कहवै थी, अक मेरे लाड लडाणा ठीक नहीं, मेरे धोरै आणा ठीक नहीं। अर इतनी हाण में हाथ तोड़ दिया, दिखाई उतर भी गया। नाट्या था ना तन्ने मैं, अन बेशर्मां गेली ना पंगे ले। मुंह संभाल के बात कर ले, उघाड़ी हांडूं के मैं, बेशर्मां गेले। मैं न्यू कहूँ, अच्छा, अच्छा, तोड़ दूं तेरी, तेरी करती और कसर रह रही है। हैं? हद होगी जमा ए। तो डाट लेने उसने। बिना लगाम की घोड़ी बन रही है, कसू तेरी लगाम। तेरे तै घणी के? तू रहण दे, खामखा ये हाथ टूट जाएगा तेरे बीच में। तोड़ तू, तेरा वाए देखी होगी। बेटी, ना लगावे। तेरे गेला मुंह कोन लागना चाहूं मैं। चल परे ने। तो ना, रूसी रह ले, ढूंढ में रहना है तो। नी झोला ठा के पतली गली तै लिकड़ जा। मैं जे हाथ मरोड़ूंगी, इज्जत कड़े जाएगी। ए बेटी, ये तू ना मरोड़। रहने दो, डट जा। मान जा बेटी। मरोड़ी है। इन्ने मारी मेरे चोट। क्यों, के बात होगी थी? मेरे ती बताओ। दोनों सासू बुआ ना रल के नी मेरे इतने मारे, अर झूठे साचे इलम लगाण लाग रही है। न्यू सोचा या घर तै भाजे। नू कुकर के भाजेगी? के बात सै बाबू? हाँ माँ, के बात सै रोज रोज की? हाँ बाबू। बाबू ने पूछे, हैं? तेरा बहू तो बस की कोनी, ये बैग ठा और इस घर ते चल। देख ले, न्यू कराई है, बिना ही खोटी, तेरा खोट कराएगी कि मैं? अरे हमने कोनी तेरी जरूरत है, ठीक सै ना, कड़े रह जा। क्यों बाबू मारा क्यों कर रहे हो? इन्हें साची साची बता दे ना। बता राखी सै, इधर की के बतानी हो थी, ठीक सै, थारा जी में आओ ना, न्यू जीवो, म्हारा पंडा छोड़ दो। हाँ तो फिर के बात होगी, जी लेंगे फिर। जी ले तो, हम रोड क्या ही दिखाओ, जा। हाँ तो तू क्या ही दोष दिखाओ, नू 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 करना रहा। मेरे दादा का बनावड़ा है, तन्ने तो किमे टोंडा नहीं लगाया। यो तेरा दादा का बनावड़ा और किसे का बनावड़ा, इस पर तेरा कोई हक कोनी। मैं तन्ने आज ये बेदखल करूंगा। तू क्या करेगा बेदखल है? हाँ करूंगा। नशेड़ी मैं नहीं, जुआरी मैं नहीं, रोला रपटी मैं नहीं, गैंगस्टर मैं नहीं, क्यों करेगा? मैं तेरे तै गंदा तो एक भी कोनी। बाबू, मुंह संभाल के बात कर ले, ठीक सै? नहीं, नहीं बोलो तो इसका सिर पे संभाल रख्या सै मुंह। चलो थम उरे तै। तै छोड़ रखी रे बोलण वाली पंचायतन है, सारे थोड़े बोल्या करें। बेइज्जती करके धर दी। कोई बात कोनी, ले बैग। और मेरी बात सुन ले, दरवाजा भी और बैठक भी सारी म्हारा बांडा है, भीतर भीतर में लियो। तू बैठकी तो देखिए दरवाजा बैठक में, उड़ै घेर में छान सै ना, उड़ै चल्या जा चुपचाप है। यो कौन सा फैसला बाबू? माँ बोलती कोनी, के बात है? जम्या कोनी था के मैं, आ गेल तो ले आई थी। बेटा, माँ ने तो फर्ज पूरे कर दिए, इतनी लुगाई करेगी रे खाए, या तारेगी तेरा झंडा इनाम का। घणी ना बोले माँ, कोई ना, कमा लेंगे, खा लेंगे हमारा। तन्ने के जरूरत है कमा के खाण की? तेरा तो भोभा भरण ने देश बतेरा। फालतू बकवास नहीं करती भाभी, अपनी मान मर्यादा में रहिए, कदे घणी स्याणी बनती हो नहीं। मर्यादा का बच्चा, उरे बोलण की अहमियत कोनी तेरी। चुपचाप चल, ठा के तेरे बैग। क्या कोनी अहमियत? इसकी अहमियत है। हाँ, इसकी सै। क्यों इनका मुंह लगण आ रहा है गंदा का? आ जा। देख ले, या सै अहमियत। हांडे गळ में लत्ता गेड़ी खत्म होई। भुगतेगा बाबू, देख लिए एक दिन। देख ले। बेटा, बेरा टेम बतावैगा, कौण भुगतेगा। देख ले जल्लाद नै, पाड़ दिया होगा ना, कर दिए दो टूक घर के। माँ, बिच्चों बीच। अपणी आंख्यां देखेगा ना, उस दिन स्टिंगर के भी अक्कल आ जाएगी। ठीक सै? कोन्या अक्कल आवे बेटी। और तू बैठ जा। ठीक सै, इब उड़ै छां आगा खड़े बणाई जांगे रील। लगी के? उतर गई आंगली। कोई ना, मैं डॉक्टर नै बुला के ल्याऊं, दिखावांगे। राम राम जी सारयां नै। और भाई कैसे हो, कमेंट करके बताइयो। सभी बहुत अच्छे होगे मेरे हिसाब से तो। और आज इस कहानी के माध्यम से एक बात कहना चाहूँगा कि इंसान नै मान मर्यादा में रह करके अपना जीवन यापन जीना चाहिए। क्योंकि देखो, ये तो है कोनी कि इस जो पंजम में जो आंगली अर एक गूंठा है, ये कदे एक सार हो जांगी। ये जिस दिन एक सार हो जांगी ना, उस दिन या तो अच्छा कदम उठेगा या फिर सत्यानाश हो जाओगा। तो जिस हिसाब तै ये छोटी बड्डी है ना, तो न्यूए इंसानां की सोच भी छोटी बड्डी ही है। वे न्यू ना सोचो कि उनकी सोच गलत है, कईयां की सोच अच्छी भी होगी। ये जिस तरह म्हारे माँ बाप हैं, तो उनका जन्म म्हारे तै 20, 30, 40 साल पहले होड़ा है। उस टाइम के जो संस्कार थे ना, उनका में वही संस्कार है। जिस हिसाब तै उनके ब्याह शादी होए, जिस हिसाब तै उननै रिश्ते नाते निभाए, तो वो तो उस हिसाब तै चालेंगे। अपणा जो जन्म ईब होया है, तो आपां ईब के हिसाब तै चालांगे। लेकिन मैं न्यू कहना चाहूँ हूँ, अगर हमनै घर परिवार एक साथ राखणा है, तो हमनै एक साथ ही वे संस्कार सीखणे पड़ेंगे और एक सार ही उनके साथ चलना पड़ेगा। ये नहीं है कि हम अपणे हिसाब तै सबको चेंज करने की कोशिश करां कि वे चेंज हो जाओ तो ठीक है, नहीं तो पाड़ती बड़े कर द्यो। अगर कोई बार बार म्हारे उस काम का विरोध कर रहा है, तो हमनै सोचना चाहिए कि हो सकै हम ए गलत चाल रहे हों। लेकिन के है कि कईयां की बुद्धि काम कोन्या करदी। वे के सोच ले हैं कि म्हारे तै बड्डा कोई नहीं है, हम जो कर रहे हैं बहुत अच्छा कर रहे हैं। ये जानबूझ करके ये म्हारी तरक्की तै या फिर म्हारे रहन सहन तै, म्हारे बोलण तै इसती दिक्कत सै। दिक्कत नहीं होंदी किसे नै भी। अगर कोई कुछ कह रहा है तो म्हारे भले खातर कह रहा है, सीखण खातर कह रहा है, हमनै कोशिश करनी चाहिए। या हमनै कोशिश करी थी। इस स्टोरी के माध्यम से हमनै जो कुछ आपको दिखाने की कोशिश करी है, आप उसको समझियो अच्छे तरीके तै और अच्छे अच्छे कमेंट करियो। जिस भी कलाकार नै अच्छा काम करया तो अच्छे कमेंट कर द्यो, जिस कलाकार का काम हलवा रह गया तो उसके भी कमेंट कर द्यो, ताकि वो भाई उसको सुधार ले। तो ये कैसी लगी है वो भी बताइयो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।